हाय एवरीवन, मैं सादिया रज़ा, आपकी स्पेशल एजुकेटर और ट्रेनर। आज हम बात करेंगे कि अगर आपका बच्चा वक्त पर नहीं बोल रहा या देर से बोल रहा है या प्रॉपरली नहीं बोल रहा तो आपके पास क्या क्या ऑप्शंस हैं, उसका हल क्या है और आपने क्या करना है। सबसे पहले तो मैं ये कहूँगी कि अगर आपका बच्चा देर से बोल रहा है तो आप ये देखें कि क्या सिर्फ बोलना देर से है या बाकी इश्यूज़ में भी प्रॉब्लम है। बाकी माइलस्टोन्स ठीक हैं, यानी इसका बैठना, चलना, खड़े होना, रिस्पॉन्स करना, कमांड्स को फॉलो करना। अगर बाकी सारे इश्यूज़ ठीक हैं तो अपने बच्चे के साथ बातें करते रहा करें, अपने बच्चे को टाइम दें, अपने बच्चे के साथ कम्युनिकेट करें, उसका ज़ख़ीरा अल्फाज बढ़ाएं, इसे ज़्यादा से ज़्यादा नए लफ्ज़ सिखाएं और जो लफ्ज़ भी आप उसे सिखाएं वो उससे सुने और जो लफ्ज़ उसे सुनाएं या बताएं वो चीज़ उसे दिखाएं। जैसे एक किताब है, अगर आपका बच्चा किताब का लफ्ज़ सुने तो साथ ही किताब देखे भी और किताब को दिखाते हुए किताब को चेहरे के करीब रख कर दिखाएं ताकि वो आपकी आँखों में देखे और आपको आई कांटेक्ट दे और साथ ही आपके लिप्स को देखे। जब आप किताब बोल रहे हों तो बच्चा आपके लिप्स को रीड कर रहा हो, जिसे कहते हैं लिप रीडिंग, यानी बच्चा किताब का लफ्ज़ सुने भी और किताब का लफ्ज़ आपको बोलते हुए देखे भी। अपने बच्चे का मोबाइल टाइम ख़त्म कर दें, कार्टून्स, गेम्स ख़त्म कर दें, हर नई चीज़ उसको दिखाएं। जैसे ये सोफ़ा है, ये टेबल है, जो भी चीज़ें आपके पास मौजूद हों वो अपने बच्चे को दिखाएं, बताएं और उससे सुने। जब उसका ज़ख़ीरा अल्फाज बढ़ेगा तो उन अल्फाज का इस्तेमाल भी बढ़ेगा, तो वो उन लफ्ज़ों को जुमलों की शक्ल दे देगा। ये उस बच्चे के लिए हदायत हैं जो अदरवाइज़ ठीक है और नॉर्मल वेरिएशन का शिकार है। ताहम अगर आपका बच्चा इसलिए नहीं बोल रहा कि वो सुन नहीं रहा तो फिर ये ट्रीटमेंट काम नहीं आएगा। फिर इसके कानों के प्रॉपर टेस्ट करवाने हैं और उन टेस्ट के रिज़ल्ट में अगर इसको आले की ज़रूरत है, हेयरिंग एड की ज़रूरत है तो उसे हेयरिंग एड लगवानी है। और अगर अंदर प्रॉब्लम है, कोकलिया में प्रॉब्लम है तो फिर उस पर काम होगा ऑपरेशन के ज़रिए, तब वो बोलना शुरू करेगा, वरना वो नहीं बोल पाएगा। अगर बच्चा इसलिए नहीं बोल रहा क्योंकि वो सुन नहीं रहा तो फिर आपको बर वक्त इलाज करना पड़ेगा। अगर 5 साल से बच्चा बड़ा हो गया है तो इवन आप इसके कोकलिया पर वर्क करवा लें तब भी फ़ायदा नहीं होगा, क्योंकि शुरू की उम्र वो उम्र है जब बच्चे ने सुनकर बोलना सीखना है, समझना है और फिर बोलना है। अगर बच्चा इसलिए नहीं बोल रहा कि वो ऑटिस्टिक है, ऑटिज़म का शिकार है, तो फिर ऑटिज़म एक बहुत बड़ा सब्जेक्ट है। ऑटिज़म की मैनेजमेंट करनी पड़ेगी। ऑटिज़म के बच्चे आई कांटेक्ट नहीं करते तो आपको बच्चे को खुद से आई कांटेक्ट करवाना पड़ेगा, आँखों में आँखें डालकर बात करने की सलाहियत पैदा करनी पड़ेगी। आई कांटेक्ट पर मैं ज़्यादा बात नहीं करूँगी, आप ये वीडियो देखें, आप तफसील में जान जाएंगे। हम अपना टाइम बचाते हुए आगे बढ़ते हैं। अगर ऑटिज़म है तो फिर बच्चे की कम्युनिकेशन भी बेहतर करनी होगी, बच्चे के साथ इन्वॉल्व रहना है, बच्चे के साथ गुफ्तगू करनी है, उसे ज़्यादा टाइम देना है, उसकी हाइपर एक्टिविटी को कम करना है। हाइपर एक्टिविटी कम करने के लिए इस वीडियो से हेल्प लें। आप आउटडोर एक्टिविटीज़ का अरेंज करें, उसे घुमाने लेकर जाएं। अगर इसको कोई चीज़ देनी है तो कहना है कि ये चीज़ पकड़ लो और तब तक उसे मत दें जब तक वो खुद आगे हाथ ना बढ़ाए उस चीज़ की तरफ। अगर इससे कोई चीज़ लेनी है तो तब तक नहीं पकड़नी
جب تک وہ خود آگے ہاتھ کر کے آپ کو نہ پکڑائے۔ یہ میں آپ کو بہت سادہ اور واضح لفظوں میں بتا رہی ہوں تاکہ آپ کو سمجھ آ جائے۔ آٹیزم کے بچوں کو کمانڈس کو فالو کرنا نہیں آتا۔ اس کے بعد اگر بچہ نیورولوجیکل ڈیلے کا شکار ہے، یعنی دماغ کی بناوٹ میں کوئی پرابلم، دماغ کے ساتھ کوئی ایسا مسئلہ ہو گیا ہے کہ بچہ بول نہیں پا رہا، جیسے سیریبرل پالسی ہو گیا، تیز یرقان کی وجہ سے دماغ کو نقصان ہو جاتا ہے، یا گردن توڑ بخار کی وجہ سے دماغ کو کوئی نقصان ہو جاتا ہے، اس طرح اگر برین ڈیمیج ہو چکا ہے تو سپیچ نہیں ہے، تو اس چیز کی نشانی ہے کہ باقی مائل سٹونز بھی ڈیلے ہوں گے۔ پھر اس بچے کی پراپر فزیو تھراپی ہوگی، پراپر ایکسرسائزز ہوں گی، آکوپیشنل تھراپی، سپیچ تھراپی، یہ سب آپ کو کروانی پڑیں گی، اور ساتھ ہی اورل ایکسرسائزز بھی آپ کو کروانی پڑیں گی۔ اورل ایکسرسائزز ایسے بچوں کی نہ صرف بول چال کو بہتر کریں گی بلکہ چبانے کی صلاحیت کو بھی بہتر کریں گی، کیونکہ جو نیورولوجیکلی امپیئرڈ بچے ہوتے ہیں ان میں چبانے کی اور نگلنے کی صلاحیت بہت کم ہوتی ہے، تو پھر ایسے بچوں کو مساج کی ضرورت ہوتی ہے۔ زیتون کا تیل انگلیوں پر لگا کر بچے کے منہ کے ارد گرد کے مسلز کی مساج کریں اور منہ کے اندر بھی مساج کریں انگلی سے، اور اچھے مساج کی وجہ سے آپ بچے کے اورل مسلز کو سٹرینتھ دیں گے، جو اس کو بولنے میں بھی مدد کرے گا اور چبانے اور نگلنے میں بھی مدد کرے گا۔ اس کے بعد یہ میک شور کریں کہ بچے کو کلرز کا پتہ ہے۔ آپ بچے کو مختلف کلرز کے بلاکس یا کچھ دکھا سکتے ہیں جن میں مختلف کلرز ہوں۔ بچے کو کلرز کا بتائیں اور پھر اس سے سنیں کہ کیا وہ کلرز کے بارے میں ٹھیک بتا رہا ہے۔ کلرز کی پہچان کروانی ہے آپ نے بچے کو، جس سے اس کی انڈرسٹینڈنگ اور سپیچ دونوں میں بہتری آئے گی۔ آپ پکچرز کارڈ کی مدد سے بچوں کو چیزوں کی پہچان کروائیں، جیسے آپ کے پاس اورنج کا پکچر کارڈ ہے تو اسے کارڈ دکھائیں اور ساتھ ہی بولیں کہ یہ مالٹا ہے۔ اس طرح سے اسے مالٹے کی بھی پہچان ہو جائے گی اور مالٹا بولنا بھی سیکھ جائے گا۔ یہ کارڈ آپ کسی بھی بک سٹور سے لے سکتے ہیں۔ ان کارڈز کی مدد سے چیزوں کی پہچان اور ذخیرہ الفاظ دونوں بہتر ہوں گے، اور بچہ ان چیزوں کو، ان الفاظ کو اپنی گفتگو میں استعمال کرے گا۔ اس کے بعد جب آپ کا بچہ ابھی سیکھنے کی سٹیج میں ہے، الفاظ سیکھ رہا ہے، تو اس کے ساتھ ایک زبان بولیں۔ بہت سے لوگ کبھی اس کے ساتھ انگلش بولتے ہیں، کبھی اردو بولتے ہیں اور کبھی لوکل لینگویج۔ تو اگر بچہ بہت ساری زبانیں ایک ساتھ سنے گا تو ہو سکتا ہے کہ وہ دیر سے بولے۔ تو آپ بچے کے ساتھ ایک زبان بولیں تاکہ وہ اسے بہتر طور پر سیکھ اور سمجھ سکے اور بول سکے۔ اگر آپ کی فیملی میں پرابلمز چل رہی ہیں، والدین الگ ہو گئے ہیں، تو ذہن میں رکھیں کہ اس چیز کا آپ کے بچے کی شخصیت پر بہت برا اثر پڑے گا۔ تو کوشش کریں کہ اگر میاں بیوی میں جھگڑے ہوتے ہیں تو بچوں کے سامنے جھگڑا مت کریں اور اپنے بچے کو ٹائم ضرور دیں۔ یاد رکھیں کہ اس الگ ٹائم دینے پر بچے کی شخصیت اور بول چال پر بہت فرق پڑتا ہے۔ جب آپ بچے کے ساتھ بچہ بن کر کھیلیں گے، ٹائم دیں گے، تو اس میں کانفیڈینس آئے گا اور اس کی شخصیت میں ایک نکھار آ جائے گا۔ اور جلدی نہ کریں، ایک ہی وقت میں زیادہ سے زیادہ الفاظ سکھانے کی کوشش نہ کریں۔ تھوڑا تھوڑا اس کو سکھائیں، تھوڑا تھوڑا سبق دیں۔ اگر آپ سمجھتے ہیں کہ ایک لفظ کو وہ پورا نہیں ادا کر سکتا تو اس کے ساتھ آدھا لفظ بولیں۔ جیسے آپ اس کو ماما سکھانا چاہتے ہیں تو پہلے ماں بولیں، پھر اس کو رپیٹ کریں، ماں، بیٹا
बोले माँ, बेटा बोले माँ। इसी तरह अगर बाबा सिखाना है तो बोले बा, बेटा बोले बा, बा। आज अगर वो माँ माँ बोलेगा या बा बोलेगा तो कल को वो माँ माँ और बा भी बोलेगा। जो पेरेंट्स समझते हैं कि उनका बच्चा स्लो है, एक वक्त में पूरा लफ्ज़ नहीं बोल सकता, तो हाफ वर्ड उसको सिखाएं। इसके बाद कोशिश करें कि अगर बच्चा अकेला है तो उसे दूसरे बच्चों के साथ टाइम स्पेंड करने का मौका दें। जब बच्चा अपने हम उम्र बच्चों के साथ टाइम स्पेंड करेगा, इससे भी उसकी स्पीच में बेहतरी आएगी। और अगर आप बच्चे को खाना खिला रहे हैं या उसके कपड़े तब्दील करवा रहे हैं या बच्चे का फेस वॉश करवा रहे हैं, तो उसको साथ साथ बताएं कि जो आप कर रहे हैं वो उसको बताएं भी। इससे क्या होगा कि चूँकि वो आपको वही काम करते हुए देखेगा भी और सुनेगा भी, तो जल्दी सीख जाएगा। उम्मीद है कि आज आपको पता चल गया होगा कि अगर बच्चा देर से बोल रहा है तो उसकी क्या वजूहात हो सकती हैं। अगर ये वीडियो आपको अच्छी लगी है तो उन लोगों को ज़रूर सेंड करें जिनके बच्चे देर से बोल रहे हैं, ताकि उनकी मदद हो सके। मोर इन्फॉर्मेशन के लिए आप मुझे मेरे व्हाट्सएप ग्रुप सफ़िया हेल्प सेंटर पर ज्वाइन कर सकते हैं, जहां पेरेंट्स अपने आइडियाज़ एक दूसरे से शेयर करते रहते हैं। उसका लिंक मैं आपको डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूंगी। थैंक यू।